इन्ना नम्है पूर्वजेर हुरमिन कमचर की केरका रअनर। इन्ना 12 महीना नू 12 किसिम डंडी बरई। इन्ना हुरमी डंडी हर महीना गही एका लेखे मौसम बरई। अन्नेम इन्ना नम्है पूर्वजेर इन्ना डंडी कमचर की केरर, कत्था दिम डंडी और डंडी दिम पंडी कहावत ओन्टा कमअर की केरर। अन्नेम इन्ना नम्है पूर्वजेर हुरमी कुछन बछाबअर की इन्ना केरका रअनर। तो नमा गे बछाबअना गही जरूरत रई। इन्ना नमा गे हुरमी कुछ नम्है बछरआ लगी रई। इन्ना निमन ती और ओंघोन आयो बाबा और भाई बहिन निमन ती मेना चाहेन का एंग्है प्रवचन इन्दा बग्गे आलय मेंजका रअदय और एंग्है बारे नू अख़दय तो तनी सुन ख़ेक्खा चोदर, ताकि एन एंग्है एकासे पिच्चा, एंग्है दुख और तकलीफ और एकासे भटकारन और ई समाज नू बरअर की एंगा गे एन्दा फायदा मंजा और सुख ख़क्खरा अदिन निम्है बीच नू तेंगोन। तो नीम ख़ेक्खा उठबे कि एंग्है कत्थन नीम एन्दा बग्गे आलर मेंजका रअदर। तो इन्ना नम्है समाज अक्कय दव रई, इन्ना अम्बा भटकारआ, इन्ना नम्है समाज इन्दा सुंदर रई, अदिन इन्ना अम्बर की भटकार की रहचन। एन मिशन समाज ता आलरिन हूँ विरोध मल ननेन, अपन अड्डा नू हुरमी समाज दव रई, एका समाजन हूँ एन विरोध मल ननेन, लेकिन एंग्है जिया नू एंग्है परिवार नू बिच्चा अदिन निम्है मझी नू एन तेंगा लगी रएन। इन्ना एम्है एड़पा नू पहिले होरमय बहुत गरीब रहचय, इन्ना देहाती ख़ेस्से पैदा नना लगियय, आयो बाबा आ बिजू ख़ेस्से गही ज्यादा पैदासी मल रहचा, तो होरमय गे एड़पा नू ओना मोख़ा गे मल ख़क्खरा लगिया। आ बिजू एंग्है पैदा हूँ मा मंजकी रहचा, और आ बीच नू एमा गे दादा गर रहचय, एंगन ती कोहा रअनर दाई गर रहचय, छोटे छोटे रहचय। आ बिजू मिशन समाज ता आलय बाचय, एम्है पद्दा ता, का नीम मिशन मना, निमा गे इन्द्रा चिओम और एड़पा चिओम बअर की एमन मिशन नंजका रहचय। और आ बीच नू एम बस मिशन मंजस और कुछ उल्ला मनते मनते एंग्है अजा पचगिस गही डेट मनी काली, तब आ बिजू और मिशन तो बग्गे उल्ला मंजका मल मंजकी रई, काहे कि शुरुआत रहचा। आ बिजू आर कब्रस्थान चिच्चय एमा गे, एंग अज्जासिन दफना गे। और जब कुछ उल्ला मंजा, तब फिर एंग अजी गही डेट मंजा। तो एंग अजी गही डेट मंजा, आ बिजू आर बअनर कि मला ईद संसार रहचा, इदी गे कब्रस्थान मल चिओम। तब एम तो सरना समाज भी अम्बर के एम ईसाई धर्म नू नन बरचकम, तो एम ना तो ईसाई नू केरकम, ना तो सरना नू केरकम, तो कालोम तो एकसन। तब आ बीच नू एम बस केरस चौकीदारे से, तब आसिन बाचस कि चचा हमर माय तो डेट केर गेला, तो हमिन का करब? ईसाई समाज कर आदमी मन तो हमके जगह नहीं देवत है हमर माय ले, तो हम का करब? तब आ बीच नू बाचस आ चौकीदार बाबा का देख फलना, तोर इतना बगरा जमीन जायदाद है, तोर माय के लेके दफनाओ तोर जगह में, और नहीं तो जे कहेला तेकर अंगना में लेके मड़ाई दे। तब बरचस एम बस एड़पा, फिर विचार नंजन कि नहीं, अब हमर माय के हमर जमीन में हम अंतिम संस्कार करबो और स्थान हमर माय ले हम अपन जगह में देबो। और आज के बाद में हम ईसाई धर्म के हम नहीं मानबो, हमर सबसे अच्छा सरना धर्म है, हम वापस अपन सरना धर्म में आबो और ऐसे हम ईसाई धर्म के नहीं मानबो। बअर की बाचस और वापसी मंजकम एम सरना धर्म नू। तो एम्है पद्दन ता सरना समाज ता बाबा गर जितना भी भाई या तो आयो बाबा होरमर विचार नंजर और एमन वापसी नंजर। जैसे भी नेग नियम रई, जैसे भी अदिन नेग नियम ननर की और एमन वापसी नंजर। और एंग्है जनम मिशन नू ही मंजकी रई। और मिशन नू रहचकन और एंगा याद बरी। इन्ना विश्वास नने आयो, आयो बाबा, भाई बहिन, इन्ना विश्वास नने। मने। एन विरोध मल नना लगेन मिशन समाज ता आयो बाबारिन या तो भाई बहिन और समाजन, मिशन ईसाई धर्मन एन विरोध मल नना लगेन। लेकिन एन हूँ चर्च काला लगियन, इन्ना चाला केरन तो एंगन चाला आयो धर्मेस चाल चिच्चा। और औंदा उल्ला चर्च केरन एंगन यीशु मसीह और माता मरियम कभी एंगन आवाज मा चिच्चा। तो नीम विश्वास नने, इन्ना चाला नू एन्दा शक्ति रई और एन्दा सच्चाई रई अदी। तो नमा गे विश्वास नन्ना गे जरूरत रई। इन्ना एरा नम्है समाज एका लेखा बजरा लगी रई, इन्ना एकजुटता मल्ला नम्है समाज नू। इन्ना एरा इन्ना ता कत्था हिके, ओन्टा आलस बिहार ता रहचस। तो एन चौक तरा बरचकन, तो चौक नू दुकान नू रहचकन। आस बअदस की, एन्ने कत्था कछनखरते कछनखरते आस बअदस की, देखिए ना मैडम, जब से बिहार और झारखंड अलग हुआ, तब से इतना परेशान है ना कि हम लोग को बहुत दिक्कत हो गया। तो आस एन्देर गे बअदस इन्ना दिक्कत हो गया, काहे कि नम्है हुरमी चीज ही छूट रई, नम्है एसटी जमीन भी, जगह भी। इन्ना एरे काहे आस बआ लगदस का इन्ना झारखंड अलग मन्ना तो एंग्है दिक्कत मना लगी। जब तक बिहार रहचा नम्है राजधानी, तब तक नमा गे नेका हूँ नौकरी मा ख़क्खरा लगिया, हुरमी कुछ जेतना हकदार बिहार ता आलर गे मना लगिया। तो अक्कुन नम्है झारखंड मंजा अलग, तो एरा आर गे एकासे घाटा मना लगी ते बअनर। तो एन बाचकन, देखिए भैया, झारखंड अलग हुआ तो आपको क्या दिक्कत हुआ? हम लोग को तो अच्छा है, काहे कि आपका बिहार का सरकार आपको क्या सुविधा नहीं देती है? ख़ने नहीं मैडम, वैसा बात नहीं है। तो क्यों बोल रहे हैं, क्या दिक्कत हो रहा है जो आप ऐसा बोल रहे हैं? तो आस एन्देर हूँ मा बाचा। तो नाम सोचिए, नम्है समाज और नम्है झारखंड और नम्है नागपुर एन्दरा अच्छा रई अदी। इन्ना नशा पानी नू अम्बा डुबरा नम्है आयो बाबा, इन्ना एरा बिहार ती, दिल्ली ती बरअर की, इन्ना अड्डा खेंदर की, इन्ना नन्ना समाज ता आलर, नन्ना जातियन एरा, कोहा कोहा बिल्डिंग एरा कमअर की इन्ना कोहा कोहा बिल्डिंग एड़पा कमअर की इन्ना उक्कर रअनर, और इन्ना नम्है पसिंदरिन एरा, अरखी झरा ओनर की, जमीन जायदाद बीसर की, और झोपड़ी नू इन्ना उक्कनर, अरखी झरा ओना ओना उल्डर का कुद्दनर, जुप्पी गुट्ठी नू। तो नमा गे अदिन सोचना की जरूरत रई, इन्ना नम्है जमीन रई, नम्है जायदाद रई, हुरमी कुछ नम्है भरल पुरल रई, इदा बढ़िया नम्है समाज रई, इदिन नमा गे बचबाना की जरूरत रई। इन्ना एकजुट मा रहचका, तो इन्ना ना तो नम्है जमीन बचरो, इन्ना नम्है एकजुट रहचका, तो ना नम्है जमीन बचरो, ना नम्है बहिन की इज्जत बचरो पहें। लेकिन एरा इन्ना नम्है आदिवासी बेटिर ही इन्ना एका लेखे नन्ना समाज ता आलर इन्ना खेड़वार नना लक्कर रअनर और इन्ना बेंजरार के एका लेखे फायदा उठवा लक्कर रअनर अदिन। तो एन बहिन गर ती भी बआ चाहतन का इन्ना नम्है समाज नू भी बहुत अच्छा अच्छा एड़पा रई, परिवार रई और इन्ना भाई बगर रअनर। तो इन्ना नन्ना समाज ता आलरिन इन्ना पसंद मा ननोर, इन्ना एरे अक्कुन विधानसभा चुनाव मना लगिया, आ बिचुन नीम ईरकय होतय, मेंजकय, पूरा यूट्यूब नू पूरा प्रचार मंजा केरा का इन्ना एसटी ही दर्जा होअर की नन्ना समाज नू कालर की नम्है फायदा एकासे उचमा लगिया। तो अन्ने अम्बे नना, इन्ना एरे एका लेखे नम्है हुरमी कुछ इन्ना दवले रई, इन्ना विश्वास नने, इन्ना विश्वास मा नन्दर। इन्ना एरा इसन नू आयो गर गही संख्या एरा और बहिन गर गही और बाबा गर गही संख्या एरा एन्दा फरक रई। तो एन बाबा गर ती भी बआ चाहतन का इन्ना नशा पानी नू ध्यान अम्बे चिआ, एकाध ख़र्रारिन दवले पढ़ते लिखते, इन्ना बहुत नमा गे पढ़ना लिखना की जरूरत रई। इन्ना नमा पढ़ोत लिखोत, होशियार मनतोत, ख़द्द ख़र्रन तो नम्है जमीन बछरो, नम्है जगह बछरो, हुरमी कुछ धरम करम, नम्है हुरमी कुछ हम लोग नना। इन्ना ई चीरा झंडन मजाक अमके सोचा, ई चीरा झंडा नू बहुत शक्ति रई। इन्ना ई चीरा झंडा नम्है पहचान हिके। इन्ना नम्है बीच नू इन्ना राष्ट्रीय धर्म गुरु जयपाल दादस मल्लस, आस भी जब अंतिम संस्कार नू एम केरका रहचकम, बहुत अम्मे ओना तुक्का हेलरा, अम्मे ओना तुक्का हेलरा, और औंदा गे छाइन तो अनजान राजी, नेखय गुइया कालोम का अम्मे नेओ। तो कालर की ओन्टा एड़पा नू चाला झंडा एरर की केरकम और बाचकम की हमिन तो सरना झंडा देख के आवत ही माय, से हमिन के बहुत पानी प्यास लगत है, हमिन के पानी देवा। इन्ना अपन पहचान चिचका रहचर, से ले कालर की एरर की केरकम और आर गुइया अम्मे नेअर की ओन्टकम एमा गे अम्मे चिच्चर, इन्दा बढ़िया लगिया। तो नाम अपन पहचानन इन्ना अम्बोत अम्बा, नम्है पहचानन चिआ, नम्है पहचानन अमा मोधरा। इन्ना एकसानुम लाल पैर साड़ी कोरो उरखोय, तो शान लेखे लग्गी। नम्है पहचान इन्दा सुंदर रई। इन्ना लजरा अम्बा, इन्ना नन्ना जातियर इलेरा, छोटे छोटे बिजनेस ननर की कोहा कोहा बिल्डिंग कमना चिना, नम्है आलर लजरनर, इन्ना बिजनेस नना गे लजरनर, एरा इन्ना बिहार ती बरअर की, इन्ना पटना ती बरअर की, इन्ना छोटे छोटे ठेला होटल खोलर की, कोहा कोहा बिल्डिंग कमअर की, इन्ना आलर बसआ लगनर। तो नमा गे होश नन्ना गही जरूरत रई, इन्ना नमा चाना गही दुकान कुल्लोत, और काहे जजमा उइयोत, जज्बा उइयोर, जिया नू काया नू, तो इन्ना नाम जरूर आगे बढ़ो। तो नमा गे सोच के चलना रई कि नमा गे आगे बढ़ना गही रास्ता। इन्ना नमा 10 रुपया के कमाई मारो और नमा 20 रुपया खर्चा ननो तो नमा आगे कैसे बढ़ो? तो नमा गे आगे बढ़ना गही बुद्धि सोचना रई, ख़द्द ख़र्रन पढ़ताना रई। इन्ना एरा नम्है आलर एकासे पीछे रअनर, इन्ना हुरमी आलर, होरमर इन्ना बाहरी ती बरअर की एकासे नम्है जमीन जायदादन बच्चर की हुरमी अड्डा नू आगे आगे रअनर। तो नमा गे इन्ना पढ़ोत लिखोत, ख़द्द ख़र्रन पढ़तोत होले नम्है आलर भी आगे बढ़रोर। इन्ना एरा विश्वास मल नन्दर। इन्ना चाला अयो मानिम, इन्ना चाल चिच्चा और अन्नु विश्वास मल नन्नर, इन्ना एन्देरगे असवारी चिई आलारिन, इन्ना चाला अयो एन्देर बआ लगी अदिन नम्है कत्था होत। बहुत आलर विरोध नन्नर का इन्ना असवारी मन्नर एन्देरगे, इन्ना नन्ना आलर, नन्ना धर्म ता आलर बअनर कि भरायना भरनी और पगलायना, तो पगली काले जनबय कि आई चाला अयो चाल देवे लसे के कैसे जनबय आदमी मने, आई जी, भरनी नहीं देवी माय, तो आदमी सरना माय कर आवाज के कैसे जनबय? आइज भरनी देलक, से ले सरना माय का सवाल और जवाब देवत हे, सेकरो में नहीं सुधरत है, तो देखा घर घर में चाला माय आइज सरना झंडा कर रूप आवत हे। आइज हमर घर में कितना तकलीफ रहे, कितना दुख रहे, आइज हम कितना दुख और तकलीफ से डूबल रही। आइज दूसर धर्म में गेली, लेकिन हम कुछ सुख शांति नहीं जानली, कुछ फायदा नहीं होलक हमके। और आइज हम आए के ई सरना धर्म में हमके बहुत कुछ मिललक, सुख शांति मिललक। आइज हम विधवा बन के बैठल रहती, अगर सही हमके सरना माय आइज हमके साथ नहीं देतलक तो, लेकिन आइज हमके सरना माय आइज ना हम खड़ा ही तो हम सरना माय कर चलते खड़ा ही। आइज हमर आदमी ई धरती में नहीं रहतलक, आइज माटी मिलल रहतलक, लेकिन आइज सरना झंडा का रूप लेके हमर घर में अलग सरना माय और हमके आवाज देवे लगलक कि बेटी तोर घर में आही, तो बहुत दुख तकलीफ से डूबल है। हम 5 साल से बहुत तकलीफ रही, हमर आदमी कर श्रीनगर में ऑपरेशन होलक, हुआँ भी सक्सेस नहीं होलक और असम में ऑपरेशन होलक, सेकरो में सक्सेस नहीं होलक, और रांची में दू बार ऑपरेशन होलक, उकरो में सक्सेस नहीं होलक, और इतना सीरियस हो जाए रहे कि हम कभी विश्वास नहीं करत रही कि आइज हमर आदमी के बचाए पारबो। ओहे बीच में हमके सरना माय आवाज देवे लगलक और हम सरना माय से कहली, आइज अगर हमर जिंदगी बचाबे तो तोय, और आइज हमर जिंदगी नहीं बची तो तोय, उगाबे तो तोय और डुबाबे तो तोय। आइज हम भरोसा करली। सरना माय में हम भरोसा करली और धर्मेस नू भरोसा नंजन। और एंग्है आलस इन्ना खड़ा रहतस और दुनिया दुनिया कुद्दर की इन्ना देश की सेवा ननालदस। तो इन्ना सोचे, इन्ना विश्वास और भरोसा ननर की चलरोर, इन्ना नन्ना समाज नू मंदिर कादय, मस्जिद कादय, एकसन हूँ एन्दरा ख़क्खरई, एन्दरा मल ख़क्खरई होतय, एन हूँ नंजन, इन्ना जितिया उपास नंजन, करम उपास नंजन, जितिया उपास और एन तीज भी नंजन, दशहरा भी नंजन, लेकिन एंगा गे एन्दरा हूँ मल ख़क्खरा। और इन्ना चाला नू हुरमी कुछ पूरा मंजा, एंगा गे इन्ना एंग्है आलस गे इन्ना 5 साल ती तबियत खराब रहचा, आस इन्ना कोड़े मंजा, और एंग्है एड़पा नू चाला झंडा बरचा। और आवाज चिआ हेलरा का इन्ना निंग्है आलस जरूर कोड़े मनोस बेटी, इन्ना विश्वास ननय नीन, भरोसा ननय की चलरय, और निंग्है एड़पा नू जितना आलय बरओर, आर भी निंग्है बिनती प्रवचन गने इन्ना दव मनोर। बअर की इन्ना चाला अयो एंगन सवाल और जवाब चिआ हेलरा, और आ बीच नू ओन्टा आयो बरचा एंग्है एड़पा नू झंडा एरा गे, आदिम तिंगिया का बेटी ई बीमारी गही इलाज टाटा नू मनी। अगर इन्ना चाला झंडा मा बरचका, तो आ आयो मा बरओ पहें। तो नीम सोचे, इन्ना आ आयो के रूप नू चाला अयो बरचा और एंगन तिंगिया। तो एंग्है आलस एन होअर की केरन एन टाटा, और एंग्है आलस अक्कुन ठीक मंजस, और इन्ना दुनिया दुनिया कुद्दर की, इन्ना देश के सेवा ननदस, और इन्ना बहुत खुश रएन, एंग्है एड़पन हूँ बरअर की, एंग्है बिनती प्रवचन। पवित्र मना लगी रई। तो एन बहुत खुश रएन। इन्ना नीम हूँ अजु जो अबे भटकरा, इन्ना केतनो मंदिर कर और मस्जिद कर, एकअम धर्मन मनोर, लेकिन नमा गे धर्मेस इकला नमन एन्दा उल्ला गे लिखा के तय कादस, अउला उल्ला नाम ई धरती नू रओर। तो इन्ना विश्वास नने और इन्ना नम्है धर्मन तुछ अम्बे नना, नमा गे एकजुट मनर की चलना रई। इन्ना एन्दा दिक्कत मना लगी, नम्है धर्म कोड इन्ना छिपित मंजा केरा, एन्देरगे नम्है एकजुटता मल्ला। अगर नम्है एकजुट रओर, तो इन्ना जरूर एन्देर इन्ना हेमंत सोरेन आज तो पारित मंजस, अक्कुन दिल्ली तरगी मना। अगर नमा एकजुट रअत मला, एन्देरगे बअनय, एकता नू बल रई। अगर नमा एकजुट और ओन्टा डहरे नू चलरत मला, तो एन्देर मोदीस भी इन्ना मजबूर मनोस कि नम्है सरना कोड लागू ननो चिओस। तो इन्ना नमा गे सोचना की जरूरत रई, नम्है पहचान इन्ना बच्चा ला बचरा लगी रई। आयो बाबा, भाई बहिन, इन्ना एरे, इन्ना छोटे छोटे एज नू अरखी झरा ओना ओना इन्ना 20 साल, 22 साल की एज नू इन्ना भाई गर गही, बाबा गर गही डेथ मनी काली और छोटे छोटे ख़द्दर रअनय और छोटे छोटे बहिन बगय, आयो बगय, इन्ना कम कम एज नू विधवा मन्ने कानय। तो इन्ना कितना दुख की बात हिके, इन्ना अरखी झरा नू ध्यान बचा, इन्ना पूरा दुनिया नू प्रचार रई, इन्ना तक कत्था दिम आलस बआ लगदस का आज झारखंड का कल्चर है दारू और हड़िया। तो एन बाचन कि भैया, हम लोग का कल्चर नहीं है दारू हड़िया। हम लोग का पूर्वज ने नहीं बनाया है दारू और हड़िया को, हम लोग का कल्चर नहीं है दारू हड़िया। तो आज इन्हें हम तो सोचते हैं मैडम कि आपका कल्चर है, ये झारखंड का कल्चर दारू और हड़िया है बोल के। एन बाचन, हम लोग का कल्चर नहीं है दारू हड़िया, लोग ने बनाया है। तो एरे सोचे कि न चल रे, नम्है सरना समाज और आदिवासी भी एन्दा आलय तुछ नन्नय, इन्ना एकासे तुछ नना लगनय, अन्नेम नमा गे एकजुट मनर की इन्ना नम्है एकतन एदना रई। तो इन्ना भाई गर ती भी एन बिनती नन्दन और बाबा गर ती इन्ना आयो गर आगे बरओर, तो आर गे नाम नीम साथ चिआ और सहारा नना, ताकि इन्ना होरमर आगे बढ़रओर। जैसे कि अक्कुन निम्है बीच में एम कत्थन बरअर की अपन विचारन टूड़ा लक्खरदन, एंगा गे होरमर साथ चिओर, तो एम जरूर आगे बढ़रओन और होरमा के बीच में इन्ना धर्म कत्थन कालर की तेंगोन, इन्ना निमा गे साथ और सहारा चिअना की जरूरत रई। इन्ना एका बहिन आगे बरओ, आर गे निमा गे जरूर सहारा चिअना रई, इन्ना एकजुट मनर की चलना रई, तो इन्ना होरमर मजबूर मनर का, और इन्ना नम्है धर्म जरूर चिओ, एकदम धीरे धीरे चिआ लगी रई, और जरूर चिओ इन्ना। तो नमा गे इन्ना चिंतन नन्ना की रई, मंथन नन्ना की रई। एरा मंदिर कादर, तो इन्ना पैसा लगाए के प्रसादी होअर की नीम कादर मंदिर पूजा नना गे, लेकिन नाम चाला कादर, पेंदरा होअर की कादर, ओन लोटा अम्म और ओन मुट्ठी तीखिल होअर की पैसा लग्गी, मला, नमा जब तक चाला अयो गुसन मा कादर और नम्है दुखन मा तेंगोत, तो नम्है दुख मा हटरो। अक्कुन नन्ना समाज नू, जैसे कि ईसाई समाज नू एन रहचा, ईसाई समाज नू होरमय काला लगियय, तो इन्ना होरमय मन ती प्रार्थना नना लगियय। तो आर गे यीशु मसीह मेना लगियय, इन्ना नीम चाला टोंका बरओर की, इन्ना मन ती प्रार्थना ननोर मला, तो नम्है चाला और धर्मेस जरूर चाल चिओ, और नम्है जिया खयन दौड़ो। तो नमा गे सोचना की जरूरत रई। तो इन्ना अज्जु जो अम्बा भटकारा, इन्ना एकसन हूँ एन्दरा मल ख़क्खरो, इन्ना ख़क्खरो, और होरमी परोब पूरा मनो, तो नम्है सरना धरम नू। तो और भी दादा बगर रअनय, भाई बगर रअनय, आयो बाबा, इन्ना होरमय सोचअर की बाचका रअनय, का इन्ना भजन पाड़ोन और बहुत भी दादा गर रअनय। इन्ना दू कत्था एम भी उइयोम बअर की, तो आर गे हूँ बेड़ा चिआ लगे, इन्ना नम्है पूर्वजर भजन का होरमा नन्नय, लेकिन नम्है मौसम के हिसाब से ने हूँ डंडी मा तेंगनय। तो इन्ना दवले आसदर बाबा गर इन्ना एंगा गे साथ चिओर, एन अक्कुन जतरा चलरआ लगी, नम्है जतरा डंडी निम्है मझी नू टूड़ोन।